जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ यहाँ हमर कती तो पानी गिरत हे। अउ कहाँ कहाँ पानी गिरत संगवारी हो, कमेंट करके बताहा। अउ ना प्रियांशु ना जब देख तब ए ट्रैक्टर ला धर ले रहिथे। अब का जानी एमा धान मिसही कि खेत जोतही, काय करही। अउ का करबे रे? एकर बुआ वो कती फेंक दिस तो देख ना कैसे कहत हे, फेंकिस नहीं, ऐसे गिराइस हे। ते खेत रे, खेत। ओला ना सोए के टाइम ना संगवारी हो, तको ना ए खेलत रहिथे, रात तक से खेलथे, तभे नींद पड़थे ना, तभे छोड़थे। कैसे? ते का करत हच? एती खड़े हों, जाथों सब्जी बनाए। का सब्जी बनाए? खड़े हों, डोड़का। चल, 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 प्रसाद लेके जा, 500। चल, चल। अब ओमे गणेश भगवान के प्रसाद मिलत हे, जावा लेके आहा, लइका मन ल ले जावा, प्रसाद झोंके ला रहिस हे बुलाए ला। त नहीं जावा? हमर डहर नहीं आए बुलाए, त हम नहीं जान। अउ तुंहर पारा म बोलाइस त तुमन जावा। पूजा पाठ में ए दे बुला नहीं हन, तभो आके कहि दिही त। ऐसे वाले हे मइके मन। हमला भेजत हे संगवारी हो, अपन ह नहीं जाऊँ कहत हे। मोरो लेके आहा, मोरो बर। अब मेन बात देखत हन, ए करत का हे, त ए ह नहीं जात हे, ए नहीं जाऊँ कहिके बहाना करत हे। देखा तो संगवारी हो, ए का करत हे भाई अंदर मा। देखो संगवारी हो, ए हर हमला कहत हे कि जावा तुमन कथे, अपन हे ते सब्जी बनाए ल चालू कर डरे हे, डोड़का सब्जी बनात हे। मस्त लगथे डोड़का ह। चना दाल में। चना दाल डालबे? अरे भिगा डरे हे चना दाल ला, एमा डालही। महान मन। दिन भर भिड़े हे संगवारी हो। लाइट वाइट ला बंद कर ले हे, देखत हे दे। अउ खेलत हे। ए मन ना संगवारी हो, मोबाइल चालू करबे ना, त मत ला हमर को कथे अंधेला अंधेला आत होही, त बनाए चालू कर डरे। हाँ, दाल बना। दाल बना। अभी नहीं बना। आ मैं का बनाहूँ? मैं देखत हूँ। मोर मन पड़ही ना, बना लेबे। मन पड़ही त बनाहूँ, इस समय नहीं बनाहूँ, सुबह के सब्जी हे। कैसे? चल, प्रसाद झोंके। कहाँ? लक्की, हाँ? वो पीछे बा प्रसाद में जा झोंका के आ। अत्ती, अत्ती शर्माथे वही हा। नहीं आओ कैमरा के सामने, वीडियो बनात हत, नहीं आओ, इसे कहिथे। हाँ, अब ये दे मन ला कहि दे, संगवारी हो, संगवारी हो कहिके भीड़ जाथे मन। जय जोहार संगवारी हो। हाँ, जय जोहार। का कहिथस बेटा? ले, जय जोहार। का ले तो कहि दे बेटा। ले कहि दे। काबर कहीं कहत हे वाय। चल ठीक हे, हम तोर बर लेके आवत हन, चिंता मत कर, तोर नहीं लात हंव। भाग गे। चल दीदी जाबो। हमन जात हन प्रसाद झोंकाय, ये दे हमर बगल वाला गली मा बतात हे बेटा। ए दीदी प्रियांशु बनी लाए हन संगवारी हो, जबरदस्ती एला नहीं आ कहत रहिस हे वा। ए घर के हमर पीछे में बटत हे, अउ नहीं आ कहत रहिस हे। पल्ला लाओ। हाँ, तो मेरा चीरा चीटी मार। नदी का खुल चुका है, तो हम लोग जा रहे हैं। पीछे लोग वाले लोग तो हम लोग को पानी देते नहीं है, तो हम लोग इस तरफ जा रहे हैं। इतना झूठ बोलत हे संगवारी हो, यहाँ जाथे ना, तेला पूरा पानी दे, बाल्टी धर के रेंगत हे वह। 2 किलो बना रहे हैं। कतका कन बना रहा? कतका जल्दी से बना रहा? 2 किलो बना रहे हैं, खत्म हो गया। ये दाई। तो भगवान के पास जो है, बड़ा चढ़ावा करते हैं। हाँ, वो तो कुछ नहीं, प्रसाद, प्रसाद कर रहे हैं। दूध है वो, देखिए। साबुदाना खीर। चला मैं हा ला भगवान ला दिखात हूँ। आ जाओ, एक अति। हाँ, कैसे लगथे तोला दे? हवा है मेरा। जय भगवान। कैसे सब प्रसाद लगथे। देखो संगवारी हो, गणेश भगवान, गणेश भगवान की जय, जय भगवान। हमर मोहल्ला में ही बैठे हे, लइकन बैठा रहे छोटे से। ये देखो। सजाए लइका मन। बांटत हे मन। पूरा धुआं धुआं होत हे संगवारी हो, हवन धुआं हे रे देखत। कैसे? भाई हम बैठा रहे हे वा। हाँ? बोला तो हाँ, ये दे सब जन प्रसाद ले आए हे। ए दे दे, नहीं खाते, रस्सी से खा। ये नहीं लेते कहते, रस्सी खावत हे। अब महू लेथों संगवारी हो प्रसाद, देवा महू ला, हाँ। आओ। मैं भी लेथों। ये सीजी ब्लॉगर्स, फॉलो करो, सब्सक्राइब करो। सब्सक्राइब कर, त करे हस कि नहीं? नहीं करन हमन, काबर करबो? ए संगवारी हो, सबसे बड़े दुश्मन तो मोहल्ला वासी मन होथे। ए भाई, एक खाऊ दे तो। प्रसाद लेके आ गए, अब ये खात हवन साबूदाना के ना, अच्छा लगथे। अब दीपांशी ल देखा, दूधी ठीक में धरे हे, वो दे, दीपांशी, एती दिखा। प्रसाद मीठा हे, वो अच्छा लगथे। देखा, देखा दीपांशी। ले नोनी, ले। देखना रे। रोटी लेना रे। ये दोनों भाई बहन लड़ाई होथे संगवारी। अब मस्त बने हे प्रसाद हा, अच्छा लगत हे। का बता? चम्मच? नहीं खा। ये गुस्सा। दोनों ला खाहूं कहत रहिसे, अब एक भी नहीं खा पा। चाची। संगवारी हो, पानी गिरे हे ना, तो पूरा धूप रहिसे, तो ओदे सूर्य अभी डूबत हे, कैसे दिखत हे, देखो तो। एमा अच्छे से साफ नहीं दिखत हे। वो बिल्डिंग के ना, वो बिल्डिंग के वजह से नहीं दिखत हे। देखो। बबलू का पानी गिरिसे। अरे, हमर घर के सामने में दिस में पानी है बहुत ज्यादा। पानी एदे भर जाथे, त ये है ना, गाड़ी चलावत हे, ट्रैक्टर चलावत हे। ऑनलाइन वाले आइस हे, दे डरिस सामान। दे, ले डरिस, अंदर नंगा डरिस। हाँ? का पता? तो संगवारी हो, मैं ह तलत हूँ अभी मुरकू, ये देखो। मुरकू तलत हूँ। मस्त फूलत हे संगवारी हो, बड़े बड़े। ये वाला नहीं फूलत हे उतना ज्यादा। हाँ, डिब्बा में रखे हो संगवारी हो। ते मस्त फूलत हे संगवारी हो, मस्त बड़े बड़े होथे हमर मुरकू हा। हवे कति बनत हे चाय, मैं ना छोटे से बर्तन में बनावत हूँ चाय ना, काबर के थोड़े से बनावत हूँ ना, तो मैं छोटे से बर्तन में बनावत हूँ, कहाँ बड़े वाला बर्तन में बनावत हूँ। अउ दीपांशी प्रियांशु ना अभी खाना खावत हे अउ खाना मांगत हे। अउ आ गिर गे। तो संगवारी हो, कितना बड़े बड़े होत हे रे। वो गिरत हे। संगवारी हो, अंदर कैसे सिताए कस होगे संगवारी हो, पानी में ना पानी गिरत हे, त एकदम से तो सिताए कस होगे, अउ धूप देखाए के उतना अच्छा से है ना, नहीं फूलिस। अउ संगवारी हो, काला काला मुरकू पापड़ अच्छा लगथे, कमेंट करके बताओ। मोला उतना अच्छा नहीं लगा भाई, तो लइका मन अति खाथे, तो उनकर वजह से तले ल पड़थे। अरे एकदम से सिता गे हे भाई, नहीं, नहीं तला ओला देख ले। पूरा तो चाय बन के हो गए हे तैयार। एक ठो डाल के देखत हूँ। ये थोड़ा से फुलत हे। संगवारी हो, आज के हमर वीडियो इहें तक। अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहू। अउ संगवारी हो, हमर चैनल ला सपोर्ट करिहा।